देख सकते हैं दोस्तों यार, दिलीप मोर मितान यूट्यूबर भी यहाँ बजरंग बली के सेवा भाव करे बर आए हुए हैं। तो आप कोनो तरह के मनौती मांगे रहे हो का बजरंग बली ले? बजरंग बली से मनौती नहीं मांगे रहे हैं, लेकिन एकर अपमान कर रहे हो एक समय में कहे जाए। अच्छा, आप अपमान कर रहे हो बजरंग बली के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सीएम मानिकपुरी, सीएम ब्लॉग चैनल में आप मन के स्वागत करता हूँ। तो आज हम ग्राम रेंगाडीह, ब्लॉक पलारी, जिला बलौदा बाजार पहुँचे हवन, जहाँ एक नीम के पेड़ में एक ऐसे आकार ले हे जे बजरंग बली के गदा के समान है। और ये काफ़ी यहाँ लोगन मन के भीड़ उमड़त हे और श्रद्धा भक्ति से वो आप मन ला हम दिखावत हन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हवे जय बजरंग बली। ये बजरंग बली के हरे, ये जो आप मन देखत हो गदा के आकार, ये एक नीम के पेड़ हवे। नीम के पेड़ में ये आकृति बने हुए है। और ये जो आप मन बजरंग बली के मूर्ति देखत हो, पहली ये मूर्ति ला ये जगह में स्थापित करे गए रहिस। वो समय ये नीम के पेड़ हा मात्र एक सादा जैसे पेड़ रहिथे अपन नीम के, वैसन आकृति में रहिस हे। अब ये मूर्ति के स्थापना करे के बाद ले ये धीरे-धीरे अपन गदा के रूप में आकर आकृति बने हे। तो आप मन देख सकत हो, ये पूरा स्पष्ट रूप से ये गदा के आकृति आप मन ला नजर आत होही। पूरा आप मन देख सकत हो, मैं आप ला अच्छा से दिखात हो नजदीक से। ये देख सकत हो, ये पूरा ऊपर से नीचे तक देख सकत हो आप मन, ये पूरा गदा के आकृति बने हे। आप ला पीछे तरफ से भी दिखा देत हूँ, ये देख सकत हो, ये पूरा एक नीम के पेड़ है, अच्छा बड़े है। ये यहाँ पे अभी जम्मो भीड़ सकलाही, अभी देख सकत हो आप मन, एक कतना सुंदर आकृति बने गदा, बजरंग बली के गदा के आकार में है। ये जो आकृति बने है गदा के आकार में, एला कोई बनाए नहीं गए है, ये अपने आप ही बने हैं, प्राकृतिक रूप से बने हुए हैं। और यहाँ अभी श्रद्धा भाव से देख सकत हो आप मन, पूरा गदा के रूप बने हुए है। तो संगवारी हो, ये हवे ग्राम रेंगाडीह, ब्लॉक पलारी, जिला बलौदा बाजार के है। अब आप मन देख सकत हो कैसे कितना सुंदर रूप से एक गदा के आकृति आप मन ला नजर आत होही। ये रेंगाडीह के ग्राम हवे, ये तालाब के पास है, नीम के पेड़ में, दोनों तरफ तालाब है, आजू बाजू मंच है, मंदिर है। और यह गाँव आप मन ला गाँव वाले से भी चर्चा करके हम बात करके दिखाबो। तो संगवारी हो, आप मन ला अगर वीडियो पसंद आत होही तो प्लीज लाइक करहू। देख सकते संगवारी हो, पूरा बजरंग बली के गदा के आकृति बने हे। अगर वीडियो पसंद आही तो एक शेयर भी जरूर कर दो। तो चलथन हम गांव के लोगन मन से बातचीत करबो और ये जानबो कि ये आखिर ये मूर्ति ला स्थापित कौन करिस हे और ये गदा के आकृति कब ले बने ला चालू होइस हे। तो चलो हमर साथ में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये जो गदा के आकार बने हे, पूरा डिट्टो आप मन ला दिखत होही, गदा के आकार में है ये ह। देख सकत हो आप मन, यहाँ लोगन मन के कतना भीड़ होत हे, जगह जगह से यूट्यूबर, मीडिया वाले सब आए हुए हैं यहाँ, अपन अपन चैनल पर यहाँ वीडियो बनाए जात हे। और बहुत आसपास के नहीं, बहुत दूर दूर से यहाँ लोग मन जेन जेन कर ये खबर पहुँचत हे कि नीम पेड़ म गदा के आकृति बने हे, त खबर बनाए बर बहुत दूर दूर से हमन आवत हे। देख सकत हो आप मन, पूरा यूट्यूबर भाई मन आए हे। और ये आईबीसी 24 न्यूज से भी सर जी आए हे, गजेंद्र वर्मा जी। अउ यहाँ लोगन मन के भीड़ देख सकथो। यहाँ अभी सेवा गीत भी चालू होवत हे, थोड़ा देर में चालू हो जाही सेवा भजन वाले मन। अउ आज दिन मंगलवार के दिन हे, बजरंग बली के वार हे, त आज यहाँ पूजा पाठ भी अच्छा से चलही, सेवा भजन भी थोड़ा देर में चालू होही। अउ ये नीम के पेड़ में ये गदा के आकृति बने हे, देख सकत हो दोनों तरफ तालाब हेवे। एक देख, ये तरफ महिला मन भी सब। अउ ये गांव के रोड हे अउ जम्मो गांव वाले मन सकलाए हवे, भजन चालू होने वाला हवे। तो देख सकत हो संगवारी हो, अगर आप मन तक भी ये वीडियो पहुंचत हे तो जरूर आओ देखे बर। आज दिन मंगलवार, हनुमान जी के वार हवे, त भीड़ भी बिकट हवे। आप देख सकथो पूरा ये गदा के आकृति बने हे।